त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल मेघा ब्लॉग में आप सभी के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, अभी बजे हे सुबह के 5:30 और मैं हा अतना सुबह काबर उठथों, काबर कि मोला जाना रहिथे ड्यूटी और मोर ड्यूटी 7 बजे से रहिथे संगवारी हो, जेकर कारण से मोला जल्दी उठ के खाना बनाना रहिथे, फिर ओकर बाद काम करे के बाद मैं जाथों ड्यूटी। त संगवारी हो, गुड मॉर्निंग आप सब्बो झन ला। अउ अभी मैं का सब्जी बनात हूँ, चलो आप मन ला मैं ह दिखात हूँ। त संगवारी हो, देख सकथो, ए साइड बनात हूँ मैं ह दे चाय, कमा एहम रखे रहूँ, काबर कि मैं मोबाइल ले बर गे रहूँ। अउ एती बनात हूँ संगवारी हो मैं चेज भाजी, अउ दाल मैं ह बनात रही हूँ, अउ खाना भी बनात रही हूँ संगवारी हो, मैं ह रोटी बनात रही हूँ, पानी वानी सब भरत रही हूँ मैं ह। अरे, कौन कौन ला चेज भाजी पसंद हे, आप मन ह जरूर कमेंट करके बताहू जरूर। अउ मिस्टर जी ह तो अभी सोए हे, अउ मैं ह अभी उठाऊँ भी नहीं इतना जल्दी ओला, मतलब मैं थोड़ा, ओला ना मैं ह थोड़ा टाइम होथे ना, ओकर बाद उठात हूँ मैं ह कॉल करके, काबर के चल देत हूँ। झाड़ू पोछा बचे हे संगवारी हो, चाय सब ला दूहूँ ना, फिर ओकर बाद मैं ह झाड़ू पोछा करहूँ, फिर ओकर बाद तुरंत जल्दी जल्दी नहाहूँ, फिर मैं ड्यूटी जाहूँ। ए नोनी अभी सो हवे, उठे नहीं हवे। अब मोर मिस्टर जी का करत हे, चलो मैं आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, लाइट ऑन नहीं करूँ, अगर लाइट ऑन करहूँ त उठ जाही। अउ अभी सो हवे, अभी उठे नहीं है। ये देख सकथो संगवारी हो, कल नाइट में दवाई लगाए रहे हूँ, हल्का सूखत हवे टाका ह, अउ हाथ के भी थोड़ा बहुत ठीक हो गए हवे मोर मिस्टर जी ह। हेलो संगवारी हो, मैं पाटन ब्लॉग का आप लोग का भैया हूँ। संगवारी हो, अतना गहरा नींद में है कि नहीं उठत है। चल सोए रहन दे, डिस्टर्ब नहीं करो। संगवारी हो, जब उठ के आईना में देखी ना, तब मजा आही कि रिएक्शन का रहिथे ह। संगवारी हो, सब्जी मोर बनने वाले हे, थोड़ा देर अउ तक के डिब्बा धुल गे हे मस्त। गरम पानी में उबाल रहे हूँ संगवारी हो, गरम पानी बॉटल में डाल रही हूँ। अउ आप मन के भैया बर भी रोटी बन चुके हवे संगवारी हो। अउ बाबा का करत हे, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। संगवारी हो, एदे बाबा बैठे हे, बाबा अउ बुआ हा चाय पी रहिस हे ना बुआ? अउ तक का करत, पानी मन चल रहे संगवारी हो, त एकदम सूना सूना लगत हवय, रहा त एकदम मस्त लगे। तक्षु ओदे बड़े पापा कर खेलत हे, वो बड़े पापा चलात फोन। तक्षु, नन्नू। रे, कहाँ भाग गे? नहीं है, नहीं है बेटा, भाग गे। या। अउ मैं तो चाय नहीं पीऊँ संगवारी हो, काबर कि मोला उतना चाय पसंद नहीं, त मैं ह अपन बर नींबू पानी बनाए रहे हूँ। त चलो संगवारी हो, फटाफट झाड़ू पोछा करथन, ओकर बाद मिलथन मस्त नहा के रेडी होके ड्यूटी जाए बर। संगवारी हो, मैं करत हूँ एदे पोछा, अउ कैमरा पकड़ैया ना रे, लाइट ऑन। त संगवारी हो, मैं आंगनबाड़ी से आ गया हूँ, मस्त ड्यूटी करके, मस्त धूप में रेंग रेंग के। अब एदे आए के बाद एदे तक्षु के लगात हूँ मैं काजल। अब ये देख सकथो संगवारी हो, का डिजाइन बने हे, लगवाइस नहीं हे त। दे बेटू, घूमो जाएंगे। ओ देख, बहुत मस्ती करथे संगवारी हो, सोथे ना तब लगान देथे। घूमो नहीं जाना, ओ दे नहीं जाना। अउ त संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके बताओ। अउ आज की वीडियो ला यहीं करथन एंड। अउ आज की वीडियो में अपन डेली रूटीन, मतलब सुबह उठ के का का करथों, ओकर वीडियो डला हवे। अउ संगवारी हो, अब मतलब नेक्स्ट वीडियो में मैं ह ना अभी कुछ काम से बाहर जाहूँ, ओकर वीडियो डालहूँ मस्त। त आज की वीडियो ला यहीं करथन एंड। बाय बाय।